सबसे प्रणाम। खुश रह, ऐसे कुर्सिया पर बैठ जा। देखा भैया, यही लड़का हो, जोग मिलावा, जो कुछ पूछेला हो से पूछा। हाँ जोग तो ठीक है, पूछी बाबू कुछ पूछी रे। क्या नाम हुआ? मेरा नाम हरेंद्र कुमार। पढ़ाई लिखाई कितना तक किए हैं? पढ़ाई लिखाई मैट्रिक तक किए हैं, लेकिन फेल हो गए थे। हाँ भाई, जैसा चाहिए इसे बताही। फेले हो गनी तो का दिक्कत है? पासे हो गले से मार कौन नौकरिया कर रहे? देखा, पढ़ाई लिखाई आजकल ऐसा हो गले ना कि कुछ समझ ही में ना आवे। कभी कभी तेज को लइकवन फेल हो जाती और बुढ़बकवन पास हो जाती। You सब किस्मत के खेले हो बिनेश्वर भाई। हमरे भतीजे छौड़ी कारी काहियो न पढ़ा ले से देखा तो मैट्रिक पास हो गए। तब पता उता हिंदी इंग्लिश में बढ़िया से लिख लेते हैं ना? इंग्लिशिया में थोड़ा गड़बड़ा जाते हैं, हिंदिया में लिख लेते हैं। तो एक काम करिए ना, एगो कॉपी मंगाइए ना, थोड़ा लिख दीजिए ना। लेके आओ दीना, अलवरिया पर कॉपी कलम रखल होता। देखी छोटका पापा के फिर शादी होते मम्मी। ता ई शादिये न होवे था, कोची होवे था? तूहू शादिया करवाही ता ऐसी पूछता थू। तो देखिए, हमारे शादी कहिए करमी मम्मी? तोर शादिया करबो, पहले पढ़बी ता ना, पढ़बे न करबी ता तोर शादिया कहाँ से करबो? इन साल तोहरो दने सावधान झोंकाइए गलाय कि कुछ नवारी उवारी होला है? ना, जैसे तोहरा ही पूरा करवावल हो ना, वैसे हमरो ही 12 आना करवा दिल थी। 4 आना थी, इन साल पनिया मार दिल के सब बर्बाद हो गल ना। इन साल ऐसा हो गले बिनेश्वर भैया कि कोई धान लेवे ला ना गाछ रहा थी नहीं। हम तो सब ऐसा ही बोरा में पैक करके रख दिली, कहली जो बहन के कोई लेवी ला ना कहे थी, का करिए। धनवा इन साल असल सब बर्बाद हो गले जी, इसीलिए लेवल नहीं गछ थी। लाइए, लिख लिए। हिंदिया ठीक लिखे हैं, इंग्लिशिया पूरा गड़बड़ है। ई तो पहला ही ने बोल दिल को कि हिंदी में लिखे आवा हो, इंग्लिश में नहीं आवा हो। अच्छा कोई बात ना है, जरा एक सवाल आओ पूछ रहे हैं, बता दीजिए। 1 मीटर बराबर कितना सेंटीमीटर होता है? 1 सेंटीग्राम बराबर कितना मीटर होता है, नहीं जानते हैं। 1 मीटर बराबर 100 सेंटीमीटर होता है छोटे पापा। वाह बाबू, देखिए तो छोटा लड़का बता दिया। ये तोहर पोता को बड़ी तेज हो पढ़े में, कौन स्कूल में पढ़ा रहा है? जय हिंद में पढ़ावे थी बाबू, बड़ी महंगा स्कूल में पढ़ा है। देखा, आजकल ऐसा जमाना हो गलो ना कि जैसन पैसा वैसन शिक्षा, बड़ी तेज हो पढ़े में। चला ठीक है, छोड़ा नहीं इनका। छोड़ दे, एक बकार रानी का लगा पानी बरस रहले है। तू हिये रुका था, हमनी आवे जरा बात विचार करके। ठीक है, कोई बात ना है, आवा ना, एने चल जाए एने। तू रे बुटनी का फुट फुट करत रहा, बेइज्जती करा देनी हमरा। बेटी तोरा कोची करवा दिल को ना आवे थलो तो बता दिल को। बता तो दिल के सही, लेकिन बाप के ना बुझेली तो बेटा बता दिल के, तो बेचारा बेइज्जती हो गया है। कितना मिललो छिटवा? ई कहबे देखी ने बहन के कै रुपया हो। 500 रुपया हो। हम समझ गेलियो, पसंद हो ना तू। तू कैसे समझ गेल हाजी कि पसंद हो गया? अभी गेलथी ने आठ कोसल करे। तू ना समझला भौजी, अगर लड़का पसंद नहीं होतो हाल तो 150 दे करके निकाल जीता तू हाल, और 500 देवे के मतलब है कि लड़का पसंद है वो खानी के। दीना अंकल ठीक कहते है, पसंद हो गए छोटे पापा। तू दिमाग लगा ले रे बुट्टा, पसंद हो गलिया। देखी 50 रुपया दे न पापा, अंदर रोल खेबे। ले 100 रुपया जो भाग, दीदी के भी दे दिया है। लड़का का समझ में लो तो हनी के? लड़का तो ठीक है मामू, घर परिवार भी सब बढ़िया है। तू नहीं कुछ बोल रे साला मुर्थोपा, एनियल खाली नाश्तावा खाए, कैसा लड़का है? लड़कावा तो ठीक है भैया, लगा है कान है, देखा ला तिरछे। कान ना है रे, छोटा छोटा आखिया से वैसा लगा है। हमू शुरू में देखाली से हमरो वैसने लगले, फिर देखाली तो कहली ना ठीक है। कौची करिए ते कल खानी के लड़कियां देखे ले बुला लिया है। लड़का ठीक है ये है, घर द्वार बनैले है ये है, लड़का पर 4 बीघा जमीन का है, वही जरा लड़कावा साघा में तो भच भच लगा है आओ का। दे तेरी के मामू के बात, लड़का सागा में तो का है, लड़का ज्यादा उम्र के ना है, चुपचाप कल बोलावा लड़की के देखे ले खानी के। रे, सोचा ही कुछ मार देता नहीं, लड़का का बाप ही तो जरा दहिया झाड़ के रहा। दाँत तेरी के झाड़ के कोची रही है, ठंडवा में दहिया झाड़ल जाए। आवा बैठा, कौची होले विचार? विचार कोची, लड़का हमनी के पसंद हो कला करके लड़की देखा, दोनों दोनों से पर पसंद हो जीते तो फिर बात आगे बढ़ावल जीते। कल हाउ टाइम हो बिनेसर भाई, चल करके लड़कियां देख ले मी। ठीक है तो चल ही चल करके कल देख लेवे। ठीक होता कल आवा तुहानी, हमारे निकला ही हो, हमरो गया जाए लहो। दाँत तेरी कैसे कैसे चल जीवा बाबू, खाना बन रहा ले खा करके जीवा की। नहीं खाना दाना में बड़ी लेट हो तो हम बड़ी जल्दी में ही हो, ना होते तो तोहनी रुका मामू, खाना उना खा करके अहिया हम निकला ही हो। दाँत तेरी के तू चल जमी तो हमनी पैदले अइबे रे। छोड़ा भैया हमनी के जाए दा, खाना दाना के टटेर नहीं करा। ओहो 10 मिनट खाली टाइम दहा ना, सब तैयारी होल है तब। ना भैया ई साला भाग जीतो तो हमनी बापे पुते के पैदले जाए पड़तो। अरे आन जान तो लगल है ही, फिर अबे ना आए। ठीक होता निकालवे करा सर सब रहा है, अब बनिए गेले तो हमनी मार ले भाई। ठीक ठीक कोई दिक्कत ना है, मारला चल भैया, प्रणाम। अब देखा है कौची खानी तो चलिए गला तीन, कौची के तैयारी कर ले खिलाए माँ। अधा तेरी के कहा कुछ तैयारी हो ले, इतना भी नहीं कर मही तीजत प्रतिष्ठा कैसे बचता। तू मार देता है न किसानों वाला हाल करही कि दाल भात चोखा ले लेही बड़की और हाथवा से सतुआ के इशारा करा ले। ओहो तू बात के नहीं समझी, सांप भी मर गए लाठी भी नहीं टूटले। हम जाने थली को खानी नहीं रुकता थी, लेकिन इतना झलटा नहीं मार मही तीजत प्रतिष्ठा कैसे बचता। चल गेल थी बाजी, कौची का हाल थी? कहाल थी कि कल लड़की आकर के देखा लड़का हमनी के पसंद हो। त कल जवाहा लड़किया देखे जीवे ना ता जरा धोतिया कुर्तावा हमर साफ कर दिया। जरा धोतिया कुर्तावा में नील डाल दिया ही बड़की, समधिनी अभी जवान है। तोरा रे साला धर के मोचिया कबार दो, हर घड़ी तोरा मजाके सूझत रहा ना। देखी बेटी पुथू जे पवाई से बोलत रहा, जरा जूतो साफ कर दिया के। आज गोड़ लगाइए मिलो से खाली दिनवे के खर्चा करवाहा जी, छिटवा हमनी के नहीं करवाहा। काहे न करबे भौजी, आवा चाउमीन खाइबा खा। खाएबो करबी त चाउमीन, छेना उना खिलाएबा की? अब छेना खाइबा त हिया छेना हाइये न हो, चाउमीन खाइबा त खा। छेना हियो ना है कि बाजारियों में ना है, पसंद हो गला कोची कहल तू? समझा कि पसंद होइए गेले है, खाली रजिस्ट्री होवे ला बाकी है। आइन जी दीना छिटवा दूसर शादी करे जा रही है, पहिल की आ जती ता? पहिल की आ जीते तो ओकरो रखबे, डरा कौची रहला जी, उतना दम ना है। हाँ ई न होले मर्द वाला बात, आइते ते आवे दे, पहले आवे तो का छिट भाई। बहन के बुढ़वाक समझाई हमरा रे, फेकल थूक चाटे वाला खानदान हिया, कुमार लड़की से शादी करे थी कुमार से। बहन के छिटवा एक लकड़ी लगा देनी। आगले मुहुआ पर त नहले पर दहला मार दिलिए का भौजी, हमारी इज्जत गेला, हम सब दिन मुड़ी उठा के चलवे, हम मुड़ी झुका के चलते अगला का भौजी गलत बोले थी आए? नहीं जी मरद के इज्जत जहा, मारा तो जीव चाटन होइबे कर है का जी दीना। दार बहन के तू जाए ने, काहेला माथा खराब कर रही है, कहीं फिर न पगला जाए। उतना हल्का नहीं दीना कि फूक दवाही सुड़ी आ जीवे। बहन के बुढ़वा समझाई हमरा रे, फेकल थूक चाटे वाला खानदान हिया, कुमार लड़की से शादी करे थी कुमार से। का चनेसर भाई रास्ता में चला ही हो, कुछ तो सोचा ही हो, कुछ ही सोचा ही हो। कौची सोचो फेकर भाई, का तो कुटुम ले पगला छोड़ा कौची होले होते कुछ ही, कल के डेट दिल के है लड़की देखे के, जीती आओ का। त लड़की कुमार है, तिलक भी देते हो? तिलक दे चाहे ना दे सब तो एकरे होता है, विधवा है बेचारी, बेटा उटा ना है, ही एगो बेटिए है। तू एकरा बहन के ऐसा ऐसा कुटुम्ब कोना से लेके चलावल कराए हो, शादी करा में तो बिनेसरा और राजा होते हो। शादी समझी हो ले, लड़का पसंद हो गला, लड़की पसंद हो जीता है, समझी शादी हो गला। साला हमार थुथुर मोहन मर गला, एक घड़ी हम 10-15 लाख तिलक ना लेती है, एगो बेटवे है। एगो कुटुम्ब हमर नजर में हाव, एक ही गो बेटी है, 4 बीघा जमीन पड़ा हाव, शादी कर में बेटवा के बोल सब संपत्ति तोरे हो जीता। काहे ला ऐठा हाँ चुप रहे ना, अब तो लीला लगाइए दिलके। दुनिया शोर हो गई कि फलना के बेटवा शादी कर ललके, शादी कर ललके, तो आप बेटी कौन देते हैं? माय बाप बाजे के समझाओ, पागल नीन काहे कर रहा, अब जे होवे ला निहाले से तो होइए गेल है। समझावा ये ना रे, हमरा एको पैसा लगावा है कहीं आवे थली से जर सुन बाम के थला काहे थलो कि जो जो तोर हम नतीजा बाहर कर दे आबे एने से जीवो से काने का करता कर तो कुछ ही उतना खाली बोला हो कि हम तो कहीं एकरा लेकर के चाल घर सिरा पिरा में गोल लगवा दिया ही, फिर जैसन बापा कहता वैसन कर, यहाँ ज्यादा बोले लगता तो फिर यहाँ लेकर के चल यहाँ। कौची कहता है चलेगी? मम्मी कह रही है तो चलेंगे, लेकिन हुआ रहेंगे नहीं, सीरा पीरा में गोड़ उड़ लग करके चलावेंगे। चल आइएगा काहे जी, वही घर आपका ओरिजिनल है, दूसरा के घर में कितना दिन रहिएगा। एगो कहवातवा है ने, होल बियाह मोर करवा का करता कले बुढ़वा बुढ़िया ठीक है ने का चाची? हम रोज बुढ़वा के समझाओ बाबू कि काहे ऐसे कर रहा नहीं, तोरे रखेला जकरा रखेला से अपन पसंद से कर के, लेकिन समझ में न कराई बेटा, अपन खाली मान के बात पास कर रहा है। वो कुछ न करता है, ले चल पुतोहिया के चुपचाप घरे, एक बार दवा करके गोड़वा लाग लेता थी, उतने में मियाँ जोकर खुश हो जीता है। ठीक हो माँ, एरा लेकर के चला ही हो, जे होते से देखल जीता है। जरा एने आना रे, देखो फैले फैले रहे से काम नहीं चलेगा, चलो घरे दिमाग से काम लेना पड़ेगा। 2-4 महीना रहेंगे गाँव में पर और धीरे धीरे फुसला करके 2-4-5 कट्ठा गाँव वाला जमीन बेचेंगे और फिर इधर शहर में ले करके बस जाएंगे, फिर कोई टेंशन नहीं रहेगा। तो हुआ रहे के का जरूरत है, बेच दीजिए 2-4-5 कट्ठा फिर इन्हें ले लीजिए। अरे तू नहीं समझनी, जैसे हमार नाम पर जमीन वहाँ कि बेच देवे जे बिक जीता है, हाय बापा के नाम पर तो ओकरा फुसला भी नहीं पड़ता। और नहीं मानेंगे तो का करिएगा? प्लान ए और बी दोनों पर काम करल जीता है, नहीं कैसे मानता है? प्लान ए और बी हम नहीं समझते हैं, हम नहीं रहेंगे गांव वाला घर में, सब लोग हंसेगा हो कि कल ऊ घर वाले आज ही घर हो गए, कल ऊ ससुरा हले आज ही ससुरा हो गए, हमको कितना बुरा लगेगा। अरे छोड़ हटाओ ने, बड़े बड़े शहरों में छोटा मोटा बात होते रहता है, कुछ पाने के लिए तो कुछ खोना पड़ेगा ने। अब कहते हैं ने लोग हंसेगा तो हमको बर्दाश्त नहीं होगा। फिर लोग कौन होता है बीच में बोलने वाला? हम शादी किए, हमारी बीबी है, हम अपना घर में नहीं रखेंगे तो उसका घर में रखेंगे। चलो ने, कौन बोलता है उसको हम मुँह तोड़ जवाब देंगे ने। ये इतना बड़ा घर के बनल के बाबू जे एकरा में रहा थी। ई घरवा बेटवा पुतोहिया किराया पर ले ले होता थू चाची, 10,000 12,000 के महीना देत होता थू, ई का सरकारी है? 10-12 हजार खाली महीना दे है बाबू, खाली रहे के। ता तोरा मने फ्री रहे देते को इतना बढ़िया घर में? अरे बाप रे बाप, 10-12 हजार के महीना देते से अपन घर ना है बाबू। चल माँ चल चल विकास। आज मैवा घरे लगा ना हथुन बाजी, आज भोरे से दिखाई न दिलथुन है। मायवा गेलो होला छनगारी पुतोहिया भिरी गोड़ लगवावे, अब आवे ता न हमरा पूछिया। पुछवाहा कहला या पुतोहिए हो गलो तो ना जीता थुन मिले, तू तो फालतू के करत रहल करल कर रहा। एगो आँख में कौन बेटवे हो, इतना जोगले ककरा लगी चले था से न कहा। तू कहा न गे, कल विनेश्वर के पगला बेटवा हमरा सुना करके ताना मार थला कि हम बिगड़े थुक चाटे वाला खानदानी है, कुमार लड़के से शादी कर जाती कुमार से, तो सुन के नहीं दुख लगा है? उ काहे वाला के काहे दा, तू चुपचाप कान में रुआ डाल ला, बेटवे पुतोहिया काम देतो आओ कोई दूसर कोई काम न देतो, आओ हो तो हल 2-4 गो। तू कहा न गे, ऐसा ऐसा बतिये बोला थी सुना सुना करके ने कि लगा ग्राम से प्राण त्याग दिए। दूत बाजी जहर खाए से आदमी मारा है कि जहर छुए से, बोले वाला आदमी के बोले दहा। प्रणाम दीदी, कौची ले ले जाइत हा? खुश रह, जरा मिलिया में गेहूं धारे जाती मंझली, बोले ना कौची कहाँ। कहबो कौची रखा ना मोटारिया, भारी नहीं लगी थो। कहा हियो कि दोरवा के गेलथू लड़किया देखे। गेलथी ने मालिकवा, देखी ना अब का होवा है। आई दीदी त कुटुमन के पता है कि लड़कवा सगम है। फेकने बाजी ना अगुआ हथी कुटुमा के सब बता देलथिन हे कि लड़का सागा में हो, ओकरा शादी होइल हलो, 2 नंबर के लड़की हला, दूसरा लड़का के साथ में भाग गेले हे, लड़का में कोई दिक्कत ना होता ना कुटुमन देखे आयल हलथी। तब तो कोई दिक्कत ना है। नहीं तो हर देवरवे कहत हलथुन कि कुमार लड़की है, हम कही कि कुटुमन के नहीं पता है कि लड़कावा सागम है। ना ता कुटुमन के सब पता है, लड़कावा देखला थी त कला थी कि लड़का हमनी के पसंद होता ना, एने से गेल थी लड़किया देखे। देखा एने से लड़किया पसंद हो तो तब ना, के गेल थुन है? एने से गेल थी हमार मालिकवा दीना फेकन बाजी, हमार नैहरवा से भाईवा के बोलावित हलथी, कह जनी गेले कि ना। ए चाची गुड़ीवा के तैयार होवे कहीं नाश्ता पानी हो गले। साला हुमा जा करके पानी उनी चलावे के चाहिए तो हिया घरों में घुसल कौची कराई रे मगुड़वा। बहन के पानी हुआ रखल है ये पीते ना, कितना प्यास लगा है ठंडवा में। प्यास लगे या ना लगे अपन इज्जत बनाई न बेटा, जा करके दही ने। चला अब नाश्ता पानी होइए गए तो बुलावा बचिया के छोटा दिन करा फिर लौटे ला भी है हमनी के। अच्छा बोला ही एक बकाय था कहला। अरे बाबू मैया तैयार हो गला बोला ही। बहन के इतना खाई काहेला हाथी नियन हो जाती थी, कैसे तोर शादी ब्याह होता? इनकर घर ही है, तोरा से छोट है तू फेकन भाई। हिये ना है तो कहाँ है? बहन के हमरा आगू के जलमल हाथी हो गई से कन्नी का खा है। हमको जी खाइए जी, जे तू खा से हम खाइए। हम खाई से तू खा, तो हम ना मोटैली तो तू कैसे मोटा गला? बहन के कहले बुड़बक बना रहना, जे करे ना से चुपचाप करे ने। फेकन जी सबके अगुवाई करा, जरा एकरो अगुवाई कर दा ने, शादी करवा दा बेचारा के। अगुवाई तो कर देवे भैया, लेकिन एकरा बहन के इतना मोटा मेहरारू केने खोजी है? ज्यादा हो गल थी, खानवा थोड़ा काम खाल करल करा बाबू, भोरे भोरे दौड़ल करल करा, बजनवा काम तो। ना भोरे भोरे दौड़े जा हथी कि अब तो कुछ काम गेल थी, 4 महीना पहले देखलियल तो आव हल थी। 10 किलो वजन घटैलिए भैया, 160 किलो हलिया, अभी 1.5 कुंटल ही है। तू तौला कौन तराजू पर जी? तोहरा तो धर्म काटा पर जाए पड़े थो, तो जरा पर ट्रकवा तौला है। हाँ ओकरे पर तौला है भैया, ये एगो ना टूल टैक्स होता खुलल है। सभी से प्रणाम। लोटवा पकार ला बिनेश्वर भैया। बैठ जा बेटा, कुर्सिया पर बैठ जा। कुछ पूछन बाबू? दीना पूछते ही कुछ जे अइले ऐसे मोटके के देखे थे, इतना मोटा आदमी ना देखनी हल दीना। वैसन बात ना है चाचा। क्या नाम हुआ आपका? My name is Gudiya Kumari. पापा के क्या नाम हुआ? स्वर्गीय बसाड़ी महतो। कौन क्लास में अभी पढ़ रहे हैं? 8वां क्लास तक पढ़ के छोड़ दिए। बढ़िया से नाम ठिकाना लिख ले बेटा, किताब उताब पढ़ ले। अब कहा है से लिखवा करके देख लेना भाई, एगो कॉपी लाई जरा बाबू। तू टेंशन ना ले, हम तोर शादी करवा देबो, खाली तू बाजन काम कर। तोहन ने कहा कि मोटा है भैया, लेकिन हम पहलवान ही है। तू पहलवान तो है ही बहन के, हम जाने थी कि तू हमरा पटक देमी, लेकिन हमरा इतना दौड़ जुमी। पहलवान दौड़ा भैया, पटका पटके नहीं करा है। आराम से लिख बेटा, आराम से, गोड़वा काहे कपावा ही, डरे के कोई बात ना है। देखा दा समाज में आवे के बाद थोड़ा सा बकाहट हो जा, तो लड़की है, लड़कावन थर थराई लगा थी। ठीक है चला छोड़ा चाचा, कि तू कुछ सवाल पूछ में हो, पूछेला हो तो पूछ ले। अब हम कोची सवाल पूछिए, तू पूछबे कहीं लिखला हा देखी ना। ठीक है हाँ सब ठीक है, चल छोड़। आ बुढ़िया गेले से पुतोहिया के लेके चलिए अइलै। अगला गाड़िया पर मुँह बांधले जाइत हले जे छिटवा के मेहरारुए हली हे। अब छिटवा के मेहरुआ कौची बोला हा दीदी, अब भैंसमारा के ना मेहरुआ हो गेलै, चल ना देखा हिया। देखमी कौची ढूकनी के का नहीं देखली हैं। देखला हल दीदी त पहले हले बिनेसर बाजी के पुतोह, अब हो गेलै चनेसर बाजी के पुतोह, त ना एक नहीं न हो गेलै। चल ना सासरा बड़ी खिसियाइत है, काज नी घरा में घुसे दे है कि ना। ओने कहाँ घुसा जाती, ओने खबरदार हमारे घर में पैर न रख सकना है। कौन फूटा तू चुपचाप रहे ना, काला कुतवा नियन भूख रहा है। चल बेटा। फिर जबरदस्ती माथा खराब होलो नहीं तो मार लाठी सबके ढड़ा दो, तो जौन रहे नहीं तौन रहे, चुपचाप लौट जो, हिन भलाई हो। काहे कबड़ल है बाजी, नया नया पुतोह ढुके थवा घर में त परछानिया करे के चाही, त कहा कि लाठी चलता। एकरा पागल कुत्ता काट लेलकै बेटी, एकरा कुछ समझ में आवा है। हमरा पागल कुत्ता काट लेलकै गे पतुरनिया, यही करे के निहाल, ई सब के काहे लगे नहीं यहाँ। ऐसे कहे बोला बाजी, लगा हो कि बेटवा के जन्माए न कैल हाल, देखा तो कैसे रोबित हो, कुछो न माया मुँह लगो। बेटा हमरा लिए मारे के लिए, बेटा हमर कैसा नहीं। और फूटा काहे की मार गेला, तू काहे न मानी, तोरा पर धार धाड़ी के बाजार हो न गिरा। धार धाड़ी के बाजार हमरे पर गिरता है, हम नहीं चलती है हम ना कटैले। बहन के ज्यादा ना बोलना तो उठा के मार दू के कपड़ा फाड़ जीता। गोसा करे से कौची हो तो बाजी, अब गोसा थूक दा, जे हो से आँख में कान इहे न एगो हो, दू चार गो तो हो ना कि एकरा से ना तो ओकरा से शौक श्रद्धा पूरा हो जाई तो। शौक श्रद्धा जलमैलिए पोसलिए से पूरा करिए दल के, आप कुछ ही करते। हे माँ, आप तो हम गलती करिए दिलियो, लेकिन आज भर हमार मुँह देख ले, आज के बाद ना देख माँ। चल। हे बेटा ऐसे काहे बोला रे, हिला तोरा जलमैलिए पोसलिए रे। हमरा जाय दे माँ, हमरा काहे ला जलमाई न पोसना, हमरा जलामते निमक चटा के मार देता माँ। कहाँ जी माँ बेटा, हम तोरा से हाथ जोड़ाइए गोड़ पड़ाइए, हमरो ले ले चल, हम बच के का करबो बेटा। बाजी समझाव ना, तोहरे से मान तो कहीं गोसा पिता में मार हार गेलो ना तो ऐसी हाय हाय करते रह जाइबा। हम कोची समझाइए मैं ले, जब ऐसा बातें तो खनिए घर में रहे हम ही निकल जाइए। जो कोड़ फूटा तू निकालिए जो हमारे घर से, चल बेटा चल, तोरा बिना हमार नगारिया नहीं सुन हो जीता। ठीक हो तो तोरिया सब रह, फिर से हम चला लिया। त सब परिवार रहताथी न, तू न रह त शोभा देते बाजी, तू कहाँ जाइबा? हम कहाँ जीवे से तोहन काहे टेंशन ले रहने, जोगी फकीर बन जीवे। चल बेटा चल, गोस्वाम बोल रहा जीतो कहाँ, फिर घूर फिर के आई तो घर ही। लगा ज्यादे हो गलो भैया, आखिया ऊपर नीचे हुआ हो। चला अब लड़की देखिए ले लिए, खाना पीना होइए गेले, तब बात खिसा आगे बढ़ावा। बात खिसा तो आगे बढ़वे करते भाई साहेब, लेकिन बोलिया लगा हो कि फांसे लगलो। उतना भी हम कच्चा खिलाड़ी नहीं है भाई साहब कि बोलिया फांसे लगता है। हम देखे नहीं कि समझिन हुला खुला करके हमरा देखे था थी, वैसे कोची देखा समझिन, देखी लो तो दिल खोल के देखा, दिल खोल के हमहू दिल फेंकने ही आए। आज के जमाना के समधी समधन कोई नुका है, आ जाना जरा सवार, इनको दिल भार जीताई। देखा है चढ़ के लग बात कैसन कैसन बात निकला है। अरे मत कहा, एखन से घड़ी कुछ बोल भी ना सकला है। आए हो फेकन भाई, कहानी समझिन के निकलेला तो निकलाल थू ना, हम आंखें फाड़ ले ही आए। कौची कहा बोला ने सुनेत ना ही आए, समय ते देखवे करवा है। भाभी इसको देखला के समझिन काहे घरे जाते जाते मर जियाए, आकारते जीवन चल जीता है, हाय रे परान। ज्यादा पिला देलथिन मम्मी, निशा लग गेले हे। इतना पगलाए था काहे ला भाई साहेब, समय तो देखवे करवा है, जिज्ञासा बनैले रहा। जिज्ञासा कोची कहा समझिन, हम दिया जले ले रहा वो दिया, हम खाली एज के परहेज कराइयो न तो हम दिल फेंके में सबसे आगे रहाइयो। दर मर दे तहने जे काम करे नहीं से करने हो, कहाँ की नहीं सुनने लगले ते सब भाड़ भाड़ कैसे कर रही। ला खैनिया खा, बात खिसा आगे बढ़ावा। अवन बाबू बैठा इसे। बात खिस्सा कौची आगे बढ़ावे का है, बतावा बढ़ा दे। मर्द तैने सही में तोरा निशा लग गेलो हो, जैसे लड़का लड़की पार पसंद हो गली तो आगे के बात खिस्सा बढ़ाई में कि कैसे का होता है। अरे फेकन भाई, जब दोनों दिन से पारा पसंद होइए गेले तब शादी होते, टेंशन कौन बात के है हो? जैसे शादी तो होवे करते, लेकिन कुछ लेन then के भी बात कर ले ना। आधा तेरी के लेन then के कोची बात करे काहे हो फेकन भाई? भगवान के कृपा से हमरा ही कोची के कमी है जे गरीबा से मांगिए? खाली हमरा संस्कारी पुथू चाहिए कि जे हमर संपत्ति है सारा बढ़िया से जोगे बुढ़ावे नहीं। त तिलक नहीं न चाहिए कि निशवा में बोला ही? ना बाबू, निशा में कोची दम हृदय से बोली थी, ता खाली अपन बेटी दामाद के खुश कर देती, और हमरा कुछ न चाहिए बापा। जानत नहीं हथी कि सब हमरे न होते, काहे ले तिलक दहेज लिए? ऐसे भी हमरा भगवान के कृपा से कोई कमी ना है समझीन, हमर घर में तोहर बेटी राज कर तो राज। देखा किस्मतवा में लिखल होते राज करेला तो राज करबे करते भाई साहेब, कहा है कोची। मने तिलक नहीं लेना है हाँ ना बिनेसर भाई, तोरा कहना ही ना हाव। हाँ भाई, हम भारी समाज में हाथ उठा करके बोल रहे हैं, हमको तिलक से कोई मतलब नहीं है, शादी होगा। चल ये एगो बात हो गई डीएपी जी, जा लोटा पानी लावा। हाँ का समाचार है, लेकिन वो तो सब ठीक हथी? हाँ सब ठीके हथी। फोन उन कैला है लड़कियां देखे गेलथिन से? हाँ दिनवा पर फोन कैलिए है, लड़की पसंद हो गले, खाना उना खाए थी। ओ लड़की पसंद हो गई, कैसन लड़की है जी? फोटो तो भेज को है तोहरा भीरू? हाँ लड़की मीडियम ठीक है, मेरा बहन के ज्यादा टिकटॉक लावे में भी तो आपत है, एका ले लिए बहन के लेके भाग गल थी। और चांदवा के लैलके भैंस मारा घरे। पूछ कर एकरा बहन के, अब ओकर नाम मत ले, हमर दहिया में आग लग जाओ। ठीक होता रखा यही पूछा हलियो। ए जी छिटवा मेरा रुआ इलो जी, जा करके मिलवा हा। मेहरुआ केकर मेहरुआ भौजी? केकर मेहरारुआ? तोर मेहरारुआ और केकर मेहरारुआ? भैंस मारा लेकर के आइलो आज घारे, जा करके मिल लहा। हम काहे मिले जी एकरी बहन के, पाप के मोटरी ढोवे ने भैंस मारा जिंदगी भर। अरे बाबू बापा कने रूस के भाग गेलो रे, आइलो ना अभी तक ला घरे, जा करके देखता ही हाल। काने गेलो से तू ही जा करके देखी ने माँ, हम ना जीवो। निर्बंस वाला झूठ मूठ के खाली नौटंकी कैले चलाओ की कहने खोजिए, जा यो देखा ये पुलवा देने होतो तब ने। ए जी ए नाम बुढ़वा आइल है। तोर बुढ़वा हमरा का करे तो लखपतिया, काहे ले खोइले चलाई भुला गेला? भुला ना गेले जी, रूसल है। काहे ले रुसा देनी ठंडवा में, तूहू काम नहीं लखपतिया। तोरा तो यही सब सुझाव कोल फुटा, आज बेटवा पुतो आयल थीन वही से रूस करके भाग गेले, काहे कि तोहार नेरा घर में हम ना रहबा। ओहू लेकिन पूरा पागल हो जी, अब तो जी होवे लले से हो गले, तब काहे ले ऐसे कर रहले? ए समझावा ओकरा जी, बुढ़ बुढ़ हाल जा रहले, लेकिन एकदम लइकनियन करा है। बेटवा पुतो आयल थीन से घरवा में ना घुसे देत हले, तब वही में बेटवा रूस करके भागल जा रहल कि हम मार जो जा करके, तब ओकरा फिर घुमा के ले लिए, त ई का उरातो त हमी ना रहबो, यही भाग गेले रूस करके, हमरा तो एकदम जेर करके मारले हथी खानी। ई सब अब बेकार कर है, सांप गेले बियर में तो धसना ठेठावे से का होता है, एने ना एलो एने आइतोल तो हमरा से जरूर मिलतो है। निर्बंस साला खाली नौटंकी कराए जी, अपने से अपना हल्का होवा, का गाँव घर से हमरा पता ना मारा थू त मरता थू ना। मशीनवा देने सही था मानली, ओनी बुढ़वा गेले है। ना मैं मशीनवा दने तो ना आयल थुन हाल, हम उन्हीं से आवी थियो। निर्बंध साला एकदम जहर करके मारले, जखनी जे भागले से अभी तक गेले घरे, काने केने चल गेले। देखा ना ओने काजनी फेकन बाजी के घरवा दने होता थू कि कन्हू भाग गेल थुन मैवा। अब भाग गेले कि का होले, तो खोजले तो चले था यही बेटी। हमरा तो खिसवाला हाल हो मैया कि भातरो मीठ बेटो मीठ के कर क्रिया खाओ। बेटवा के खोज के लावाई तो भातरा रूस के भागाओ, और भातरा के खोज के लावाई तो बेटवा रूस के भागा। हमरा तो एकदम कोरहाग लगा हो बेटी। हो जहा ना एन्ही कन्हू होता थू गाँव में मैवा। बुढ़वा हमर जखनी रूस के भागले से कने गेले बेटी, देखनी है गे। ना मैं हम ना देखलिए उनका, त नहीं गेल थुन अभी तक घरे। कहाँ गेले बेटी, देखलिए कि ना अइले त खोजले चलैया, कहाँ चल गेले? होता थुन एन्ही कन्हू मैं खोजा ना। एने कहाँ घूमल चलाई चाची? अरे बेटवा पुतोहिया के लैलियो तो चाचुए रूस के भाग गेलो रे, मिलते ना केने चल गेलो से देखना है। ना अइले है चाचवा, नजर नहीं पड़लो है हमरा, कने कने खोज नहीं गई। सागरो तो खोजे ले ली रे, कनु मिले है ये ना, सांझा भी हो गला, ठंडो पलो में के नहीं बापा, कुछ ओढ़ले पहनले भी ना है। कि खिसियाल कहीं कोई परिवार ही चल गेलोगे, फोन उन करवाही ने? जाही तो जरा घर छौड़ा कहीं तो फोनवा करके सब परिवार नहीं पूछता। हम जाही जरा फेकन मातो घर, ओकरा ही ना गेलिए, कहीं ओकरा ही तो ना होता है। ठीक हो जाइयो, हम कहाइयो भैंस मारा के फोन करे जाही ना, फेंकने चाह देने हो तो गांजा उंजा पिए के चक्कर में। कुछ होवो कुछ जाओ विनेश्वर भाई, पुथु एवरी तोर संस्कारी है, लोक ले आज इज्जत प्रतिष्ठा सब ले करके चलता। एगो कहावत है ने हो फेकन भाई, ढूकते बहुरिया गोल रोटी और जलमते लड़का मोट रोटी। अभी तो ढूकवे ने कैलो है तो कौन मुँह से बड़ाई करिया। ऐसन बात ना है विनेश्वर भाई, गरीब घर के बेटी है, 7 दिन तोरा इज्जत करतो, तू देख लिया। कौची होले जी, लगा मालिकवा के पूरा पिला देलथी है। आज तोर मलिकवा हाथ में है, पी लेल के तो हुमे सारी छोड़े लगली समधिनिये पर, देखती हल ताम ने। कौची होले दिना हो गले साहब? साहब हो गलो चट मंगनी पट भतमान, अब खाली तोरा दूल्हा बने लहो। कौची सब हो गले जी, कितना गछाइला? गछावे ला कोची है, ओ करे ओ खाली बेटिए ने है, सब संपत्ति तो छिटवे के होते है। बिनेशा चाचा कह दिल के कि हम 1 रुपया ना लेवे, फ्री में शादी कर देवे, खाली लड़का लड़की के जे तोहरा से बनतो से दे दिया, ओम मस्तू कर दिल के ओतिए। मालिकवा के खाखा ने लागत हले कि बेटवा के शादी न होते, देते हल ना कुछ। दात तरीके देते कोची, एकदम गरीब है, दुओ खाली घर बनैले है, वहु कॉलोनी के मिलले है। ले बाबू जा कर के घर जमाइए बाह, जो बेगर कमाइले तोरा धान मिल गेला। लड़की ठीक है ने रे दीना? बहन के लड़की जो मोबाइल पर फोटुआ भेजलियो से हाँ, हुमा का दूसर है, नहीं देखनी? फोटुआ में तो देखे में ठीके लगा है नहीं भौजी? लड़की कोई खराब ना होवा है जी, लड़की अपन चलत्रहीन से खराब होवा थी। हलो ना एगो चिकन की दिन भर में 10 बार फेस फोस करा, हलो गेलो ना बापा भैया के पगड़िया गिरा के। ना भौजी, लड़की गरीब घर के है, सब दिन छिटवा के मान सम्मान करते, तू देखिया है। कौची लखपति है भौजी, बड़ा जेने घूरल चले था। काहे थियो क्या नसावे था जी, भाईवा के देखला है। चनेसर भाई के जी, हम अभी आई थी कुटुमदारों से, कहाँ भगा देला जी जे खोल ले चले था। आज बेटवा पुतोह आयल थी जी, वही में दोनों बोला बोली कल थी और उसके भाग गेले कि तो आनिए घर में रहे जो हम जाइया, मिलते ना के न चल गेले से हम कही तोरा भी गांजा उंजा पियावा तो तोरे भी जी हो तो। ओ बेटा पुतही आज घरवा आइलो तो वही भाग गेलो ना, खोजा ना गेलो होत केनू। हम तो गेलियो कुटुमदारो बिनेश्वर भाई के बेटवा के लड़की देखे, तो वही अभी हम आइए रहलियो है। मिल लो चाची, ये नहीं हो गए ना है बाबू, ई तो घरे है न हलथिन, अभी आवत हथी कुटुमदार ही से। फोनवा सागरो काई बेटा कनु पता चल रे। फोन तो सागरो कैलियो गे ना, कोई कहतू कि हियाँ अलो हे। कहाँ चल गए बापा, ओकरा से तो हमरा जेर लगा है, ठंडा पाला के दिन है। साला जब जाने थनी कि ओकर अभी बनल गोस्सा है त का ले ले हमें रुआ करे, अभी 2-4 महीना बादे लेती हल त का हो जीते हाल। हम ना आवे थली चाचा, मायवे गेले मिले से कहे लगले कि चल, जब सब होइए गेले तो सीरा पीरा में गोड़ लगा करके चल यहाँ। वही अलिए घरवा से ना घुसे देवे लगले से मायो बजिया दोनों अपने में बतरस कैल थी और बस भाग गेले आऊ का। भाग गेलो तो आप खोजी आओ का, कहीं गोसा पिता में केनू मार हार ना जाओ। चनेसर बूढ़ा नहीं मिले दीदी, कहाँ भाग गेलै? सब लगा खोजले चलत हथिन। मिल जते हल त खोजले चलता थी हार, ओकरे तो लगा है कि सब खोजले चलित हथी। कहीं चनेसर बूढ़ा गोसा पिता में मार हार न जाए तो मार जीते तो लीलवे लग जीते। मार हार को चीज थी, गोसा पिता में भाग गेल थी कोई पार परिवार ही। ई साला बंदर मुहा रोवा ही काहेला, कन्हू गोसा पिता में भाग गेले त अइते नहीं रे। अगर हमर बाप गोसा पिता में मार हर जीते विकास भाई तो हमार माथा पर कितना बड़ा कलंक के टीका लगते हो। एक तो हम शादी के लिए से गांव में हमरा मुँह न देखावल जाहा, ऐसी जबरदस्ती खाली घूर रही है। अब बहन के तोरा समझ में आवा, जब नरकवा में कूद गनी तब। उ मारतो नहीं बेटा, खाली हमनी के जेर कराओ कहीं होता। काजी दिना छिटवा के मेहरारू के देख करके चल अइला, हो गले शादी सेट? हाँ भौजी सब क्लियर हो गए, दिन ठिकाना सब बैठ गए। त लड़किया का तो कुमार है जी और छिटवा साघम हो गए त चढ़ के बराती जीता है। ना वो गरीब है बेचारी, तिलक तो बिनेसर चाचा लेवे न करके, त चढ़ के बराती कहाँ से जीते है। यहाँ विष्णु पर शादी होता है धाम पर। आई हो बापा, उन्हें देखा ना दीना, उन्हें उन्हें देखा तो कौन आवी था। ई छीटवा के सासरा है भौजी, रुका तेरा से मजाक कर रहा है, ये कहाँ जा रहा है? प्रणाम बाबूजी, कहाँ जाए था? खुश रहा, जरा जाए थी ओ समधी यही बाबू। कौन समधी यही जाए था बाबूजी? बिनेसर महतो ही कि चनेसर महतो ही? काहे ला बेइज्जती कर रहा बाबू, अब बिनेसर महतो ही कौन मुँह ले करके जिया जा ही नयका समधिया चनेसर महतो ही। तब बेटिया हिया रहा से ही आइला है, बेटिया रहा गया में डेरा लेकर के, त गया न जीत हाल बाजी। नहीं नहीं भैंस मारा आजे घरे लेकर के आइले है आजे। अच्छा आज लेकर के चले ले घरे, जा जा बाजी जा, बेटी दमाद आ गल थुए घरे, चुड़वा मीठवा लेकर के जाए था। हाँ बाबू चुड़वे मीठवा लेकर के जाए थी, हमरो आवे में बड़ी गरान लगा हो बेटा, लेकिन का करियो बेटिया के लहरिया होते अभी पड़ा हो। का करवा बाजी, बेटिया ने सबके मुड़ी झुकैल को नहीं रे ससुरारे। का करिए बेटा, जे अब हमर बाप के धर्म है से निभावे थी, अब वो बुतरू नहीं ने है बेटा कि ओकरा हम समझाइए। जा जा बाजी, अब इनकर बेचारा के कौन गलती है जब बेटिया वैसा निकाल के लेता। तू नहीं जाना दीना, भैंस मारा लेकर के अली मेहरारुआ के जब बापे रूस करके कहाँ तो भाग गए, सब खोजले चली थी। धत तोरा बहन के जो लीला लग गले, आओ का कहाँ भाग गले जी? अब कहाँ भाग गले से का पता, खोजले तो चले थथिन बुढ़िया बेटवा ई सब। देखे ना रे कानू गोसा पिता में कोई में तो नहीं कूद गलो बापा। है कुइमा में? कुइमा तो एकदम ऐसा ही साफ जना रहले, कुछ है? एगो कुइमा आगे है नी दीना, चलही तो ओकरा में देखी तो। कुइमा में कूदते हो, उतना वो बुढ़वा का आदमी है, कन्हू लगा भाग गेलो है गोसा पिता में की। नहीं बेटा, ओकर गोसा बड़ी खराब है, वो गोसा पिता में कुछ भी कर सकले है। चल चले न रे, जरा देखे ना वो कुइमा में। साहब ऐसे कुइमा देने कोची खोइले चले थी हो फेकन भाई। oh, no. लीला लाग गेले कि कल भाई तुम्हारा छोड़ा मेरा रुआ के लेके अली घरे, वही गोसा में चनेसर भाई भाग गेले, से मिलता ही नहीं। वही खोइले चले थी ना, आओ कहा कि कहीं गोसा पिता में मार हार तो न गेला। हमार इज्जत चलल थी सब मट्टी में मिलावे खातिर, लगा अपने सब बाले बच्चे बेलाला होल चले थी ता। oh, no. तू बढ़िया दिमाग लगे ना बिनेसर भाई की तोर इज्जत प्रतिष्ठा बच गेला। देखी ना अभी तो शुरुए होले, काका लीला होता है। तोहन के कहा तो हमार बतिया के मानवे न करही, वो इतना बुढ़वाक है कि कुइमा में कुजीते हो। कहाँ है you कुइमा में? देखी तो इतना तो साफ गमा रहले। oh, no. त कहाँ चल गए दीना भाई? कोई परिवार कहवन करते कि ही आइलो है। हो तो कोई परिवार नहीं समझनी, कह दिल को होत कि नहीं कहिया। नहीं कहे कहल को तो परिवार चुपे कह देता था फोन करके बाबू, नहीं कोई परिवार ही गेले, लगा कनु भाग गेले है। oh, no. चल निकाल तो गाड़ी दीना, खोजा ही उन्हें बोध गया देने। जो माँ तू चल घरे, जो हमनी खोज करके आवा ही। हे हो बिनेसर भाई, तोर समझी हाल है हो, हाल समाचार पूछवा है। बहन के हम कोची हाल समाचार पूछिए, अब हमरे समझी आ रहा है। अब हो गए चनेसर के समझी, तो चनेसर के दुआरी पर बैठल है, तू ही जा कर के पूछे ने कि का समाचार हो भाई जी। oh, no. ले खैनिया जा ही जरी एक लकड़ी लगावा ही है। प्रणाम भाई साहेब, और का समाचार हो? oh, no. सब ठीक हो भैया, अपन कहा। नहीं का समझिया ही आ गला, पुरानका समझिया से मिला है। oh, no. काहे ला बेइज्जती कर रहा भैया, ऐसी तो शर्म से मुड़ी झुकल हो। अब का शौकवा से समझी बदल दिलिए भैया। नहीं नहीं, में तोरा कौन गलती हो, बाल बच्चा न सब करवावा है। त तू अला हा त तोहर समझिए भाग गेलो, त खोइला हा केने गेल तुम से। oh, no. कल संझिए के अलियो से पता चलो कि समधी भाई रूस के भाग गेलथिन है। अब काहे ले ऐसे कर रहा भैया, बाल बच्चा जे करे ला हले से तो करिए लेल का। तो हनी गाँव घर के हाहा से नहीं समझावा हा। जाए ना हम दुआरिया पर काहे ला बैठल झोकर ला, हम घर में तो आग लगा करके धार देना। oh, no. देखा है कैसे बोला हथिन भैया, हमरा कौन गलती है बतावा तो पहले। एकर बेचारा के कौन गलती है जे तू एकरा झाड़ रहनी है लखपतिया, अपन बेटवा के ना समझा सकनी है। एकर बेटिया के यहाँ लैलको है तो ई बेचारा आइलो है, कई तोर दुआरिया पर शौके आइलो है। ई हुड़न मुहा का झावले लगा ला, पहले से ना वाला ई ना देखे थे कि हमने अपने बाले बच्चे से बिलाला होल चलाऊं, और ई उकड़ी लगा के हम दुआरिया पर बैठल है। का बात है जी, बोलिए। oh, no. Sir एगो गुमशुदा का आवेदन देना है, कल से इनके पिताजी लापता हो गए हैं। कहाँ आवेदन है दो? कैसे भाग गया? कितना उम्र था? लड़ाई झगड़ा हुआ था? oh, no. लड़ाई झगड़ा कुछ खास ना हुआ था सर, मम्मी पापा अपने में थोड़ा बहुत तू में किए और पापा भाग गए रूस के। oh, no. ठीक है जाओ खोजो, हम लोग भी खोजने का कोशिश करेंगे, मिलेगा तो सूचना करेंगे। ठीक है सर, कोशिश करिएगा, हम लोग तो खोज ही रहे हैं। ठीक है जाओ, पता चलेगा तो इन्फॉर्मेशन करेंगे। मोबाइल नंबर लिख दिया ना इस पर? हाँ सर, लिखा हुआ है उस पर मोबाइल नंबर। चल। कुछ पता हो दीदी, कल भैंस मारल आयल की मेहरुआ के घरे से ओकर बापे रूस करके भाग गेले, से मिलते ना है। हाँ रहते हमार देवरवा काहे थले मांझली कि भैंस मारल आयल के मेहरुआ के घरे कहाँ भाग गेले, बापा ना मिले था। oh, no. अब कहाँ भाग गेले से काल से तो खोजत हथिन, मिलते ना है। दूसर के घरवा में दुख देल के है तो खानी सुख से रह जता थी, देखिया ही ना बोले बच्चे बेलौला होके मार जता थी। ए छोटकी देखी ना कल सांझिया के बुढ़वा आएले, ई घड़ी चलल जा रहले है। अच्छा बापा जान ले हाल से हिया आ गेले हाल की बेटी आ गेले हिया। अब जानले हल कि का होले से हमनी नहीं जानी, लेकिन कल सांझिया के अइले हल देखी घड़ी चलल जा रहले है। चलल जाय था बाजी? हाँ चलल जाय थी ओ मैया। रुका न बाजी, बेटिया दामदा से मुलाकात होलो? मुलाकात कर लेलिए मैया, जाय थी हमरा लेट होवे था। रुक तो कोची बुढ़वा हमार घरवा देने देखे में ओकर आखिया झोकरत होता। झोकारते ना दीदी, कितना बेचारा तिलक और दहेज दे करके घर और बार खरीद के हाल और बेटी उड़ार के चाल गेलै त मुड़ी झुकवे ना करते दीदी। हमरा देख लेल को से ना रुकलो, ई कम हरामी है मांझली, उ घड़ी एक टांग पर कूदा हला कि हमर बेटिया के जान मार के तोहरानी नौटंकी कर ले चले थे, हम तोहनी के फसाइबो। फसाइतल कोची एकर बेटिया के का कोई मार देल का हाल के अपने ओने उड़ार के गेला हाल, ई घड़ी कैसे जूता निमुआ करके चलल जा रहले है। हमर नागरिया सुन के कहा चली गे ना राजावा, इतना बिल्डिंग आबा नहीं ना से कभी राजा तो हो राजावा। इतना कहेला करे जब फरह मैवा कहूँ होता थूँ त बाणिये से होता थूँ, खाली गोसा में नहीं आवित थूँ। आज 10-12 दिन हो गलो भौजी, कान्हू से फोनो फोन नहीं करो कि हाँ बेटा हम हिया हिया, लगा हमार बाप अब धरती पर ना हो भौजी। साला पागल नियन कार में आदमी गोसा पिता में भागा है तो साल साल 2-2 साल फोन फोन ना करे घरे, ओकर गोसा ठंड आयतो तो फोन भी करता हो आयतो भी, तू टेंशन कर लेती कहूँ मार जीती रे, इतना पागल है। भैया एक दिन खातिर कोई परिवार नहीं रहा हालौता, दूसरा दिन बम कलावा माया, हमर रजवा के संपत्ति है पर दया नवा रहा हालो भाई वाह, सब संपत्ति आते आगे के कहाँ भागी गेलोगे मैया। साला तू जाने थनी कि बाप अभी हमर गोसाल है, घर में नहीं ढुके देवे ला कहे थे, तो मेहरारुआ के हियाँ लाना जरूरी है, साल 2 साल बाद नहीं आते हाल। हम मना कर रहे थे जी कि हम नहीं जाएंगे, ये जबरदस्ती कहें कि चलो ना का होगा। मैं वो गले से एकदम जबरदस्ती कर लगले दीना भाई कि आप तो सब करिए लेना से चल घरे, सिरा पिरा पर गोड़ लगनी है। सिरा पीरा में गोड़ लगना एकदम जरूरी हलो तोहनी के, ना लगती हल तो काम मार जीती हाल, इका होलो ने घर के मालिक गायब हो गलो। अरे एकनी के अभी आवले न खोजा हलै, उहे गाड़ी का हलै कि हम अपन जीते जी घर में घुसे न देवे, फेकन भाई घुसे न देवे जैसन कहलथिन से। जादे तो पानगरे हो, कहीं गोसा पिता में मार हार न जाए, आज 10-12 दिन हो गए, बताही तो कहाँ है। सब गांव घर टोला टाटी जिंदगी भर तनवा मारा थुन रे बेटावा, कि बेटवे पूतैया के कारणवा बप्पा पारनवा ते आगी दला कई गे माया। अगर बाजिया गोसा पिता में कुछ कर लेल को तो हम ही कलंक के टीका लेकर के धरती पर ना बचो मैं, हम जहर खा कर के मर जीवा। साला पागल नियन कार माँ एगो धरती पर से चल जाए तो सब ओकरे जोरे चल जाए, अब कैसे कह सकनी है कि मर गए हमर बापा, कहीं कहीं होते कोई काम करे तो होटल उटल में गोसा पिता में अभी फोन फोन ना करे था। आप भैंस मारा के पछतावा आवा है, जहिना ऐसन ऐसन करामा कर रहले जहिना नहीं समझ में आवा हलै, लछन गाड़ी के चक्कर में घर बर्बाद कर देलकै। कौची के भीड़ भाड़ लगल है छोटकी, चनेसर आ गले का? ना आयल है बाजी, ओकरे खातिर सब बाले बच्चे रोवित करने हथिन कि 10-15 दिन हो गए हमर बापा धरती पर ना है का। बहिन के जैसन करम करमा वैसन भोगवे कर्मा, बिनेसर के दुख देवे चल थी हल तो घड़ी भोकरा थी काहेला। लास्ट तक वीडियो देखने के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। आगे की कहानी हम नेक्स्ट पार्ट में दिखाएंगे। Thank you so much, बहुत बहुत धन्यवाद।